डोले। काया का, काया का पिंजरा डोले। ओ तो बाबाजी बोले, ओ तो बाबाजी बोले। ए, हाड़ मांस का पिंजरा बनाया। आनंद खिड़की रे उनमें बसाया। तेरी जोत से जोत जगा ले। हाँ। हो, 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 हो। हाँ। पांडरा का? हाँ। काय करू? शाबास। बाईर ध्यान कत वेतो रे? कत? म काई केला गो बा? काई? महादेवेन, हाँ, दाक्षायणी। वा, वा। अब कची बोलू, सती, हाँ, किती बोले, सती कत छ बा। वा, वा। दाक्षायणी महादेवेन, हाँ, वर किदी करतानी, हाँ, दक्ष राजा कोनी ग्यो करन म केतो। केतो। दक्ष राजार चोटी पाणी पिदी का आपणे? वो राजार चोटी पाणी पिदो करन म केतो। हाँ। शिक्षक छी बडा तू। हाँ। अभी देखो। काई? आप थोडा शांत बैठो। हाँ। म वन केलागो, राठोडेर छ, म राठोडेर छु, मार भेन छ, मोर भेन भाई छु करन केतो। वा, वा, वा। पण सावित्रीबाई। काई? तू मार भोजाई छी न म तार देवर छु आज। वा, वा, वा। कुकर काई? आडेर घरे माय, ती मार भाई वाया करन लामेलो। वा, वा। आडेर घरे माईती, हाँ। मार भाई वाया कर मेलो छ। वा, वा। करे कुका कोटे को, ढाकी से गाड़ो। हाँ, हाँ। आणि, आणि। फक्त भजन यूट्यूब पर चालू छ। हा, चालू छ। अन भजन point two point चालेल हेणू। हा, हा। आब ये पॉइंट पकडू छु म, केरी छनी हो। काई? पण वरच पॉइंट वन दचू। हा। ए भाऊ। हा। हॅलो। ए भाऊ, तू एवढी आन बेट, एवढी आन बेट। हमार पॉइंट चालू, ध्यान कोनी आळावर पूछे, तू एवढी आन। काय होगा? हा। करे कुका कोटे को ढाके। हा, हा, हा। ओ! ये आडेर माई तेरे बताई, म तेरेर छु कच। हा। आडी छी आडी। वा, वा। ये हुबी करू जा सार राते मत तान मत। हा, हे आहे। ये काई केलागी, आडेर माई पातळोद बी छ करन केलागी। हा। नरसिंग जाधव। काई? ये आडेर माई पातळोद की कोनी? हा, केलागी। अन सारीर मोटो हुबेर माई पातळोद भुक्या मोटो छ। वा, वा। पातळोद भुक्या। हा। रामावत भुक्या। खोला भुक्या। हा। बोतराण भुक्या। वा, वा। करमटोड भुक्या। हा। हानु बता नी। आडेर माई बता, पातळोद आडेम छ काई? छे। छे गो चव्हाण केलागी। हा। चव्हाण केलागी धानावत। हा। किन्यू? हा। धानावत पालत्या। वा, वा। मूड, हा, सपावत, हा, लावड्या, हा, केळूत, केळूत, करा। करा। ये गोत छ काई? कोनी। भजन छोरी काले रे तम? छोरी काले रे जो? हा। मुडेर छोरी? हा। सपावटेन चाल री। चाल री। सपावटेर करान चाल री। चाल री। ये गोत छेनी। हा, हा। ये बंदान पूछ गोत कुणसे छ को? केद, केद। धानावत। हा। देपावत। हा। लालावत। हा। चांदावत। ये गोत छ। हा। ये जात छ, छे जात। हा। लावड्या सपावट करा, ये एकमेकेर बेटी लेरे छ। वा, वा। अन राठोड चव्हाण ये 13 न 14 कनाय, म तोन केरो छु। हा। द्वापार युगेर माई कृष्ण भगवानेर जन्म छ। वा, वा। द्वापार युगेर माई। पण वते ती गोर बंजारा निकळायचं काई? हा। कृष्ण भगवाने कधी समाजेर उत्पत्ती बतारी छ। वा, वा। आणि एवढी लकीवाळा लक मेलो छ की जनगण मन अधिनायक जय। वा, वा, वा। भारत भाग्य विधाता। हा। नायक कनार अधिनायक छ। हा। आणि कृष्ण भगवाने कधी बतारी। काले राधा कुण छ कच आगले जन्मेर। हा। राधा आगले जन्मेर चंद्रसेना छ, आई मै रावणेर बीर। वा, वा। जना काई? हनुमान। आय म रावणेर लंका माईती राम लक्ष्मणेन लायतो। वा, वा। जना चंद्रसेनान वचन देन आयतो, मार राम म तार घर लायूं। लायूं करताणी। अन आज पलंग तोड़न जायूं। हा। करे गुगे गोडे गोडे। ए चंद्रसेना वचन लिदी। अन श्री रामेन घर बला लिदी। पच सतवो पुरुष केतो को। एन करो को। हा। जना हनुमान केलागो, भा म चंद्रसेनान वचन देन मेलो छु। हा, रामेन की मार रामेन एक रात तार घर मेल्यू करन। हा। राम केलागो, म त्रेता युगेर म मर्यादा पुरुष राम छु। वा, वा, वा। म श्रीन माबेन समजू छु, म ओर घर जायूं तो मन बटो लगिये। हा। पण केरो छी तो म जायूं। काई? एक भीमुटार मदत लीधो। हा। अन वो पलंग तोड़ो। पलंगेन कोरे लगा। जना आपणे लोग पब्लिक सामुंडो करन बोल। जना। जना वो तो आपणे लोग फाग बोल मेले छ। काई? तू मत जाण गोरी, आऊंगो एकलो। वा, वा, असो असो आऊंगो, जोड़ जमेती तेरी तोड़ूंगो। तोड़ूंगो। तेरी तोड़ूंगो आदळ मस्केती। मस्केती, वा, वा। ई श्रीराम त्रेता युगेर माई ओर पलंग तोड़ो। हा। जना चंद्रसेनार मुंडो म्यान कोस वेगो। वा, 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 वा। केलागी? काई? की महाराज, हा। म तोन अतरा आवडेती बलाई। बलाई छी। थोडसेक मसला रचू। हा। पेटलार बाटी भांदे भूक जायनी, ये मनडारी बात केनी। हा, सावित्रीबाई। ये तो फळी फळी करन फेकू छु। ओ! हा। मनडाम कनमन ठाडी वेगी। जना राम केलागो, वो चंद्रसेनान। हा, हा। तू नाराज का वेगी? वेगी, वेगी। तार मनडा का दुखरो छ, काई वेगो? हा, तो महाराज, मार मनेर बात मनेम रेगी। म काई? तन बलाई काई कारणेती। हा। अन मार पलंग टूटगी, तू होटो चालो। चाले, चाले। केलागो, विचार मत कर। काई? द्वापार युगेर माई म श्री कृष्ण बण्यो। हा। आणि तू राधिका बणी। बणे। आणि वत तार मार संगम ये। वा, वा। वत तार मार संगम ये पण। हा, हा। सावित्रीबाई। अरे यार, वो मार याद दादा दे। करो गो, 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 गो। ए, आज मारे सचियार काळ खागो। अन 6 मिना वेगे मारे वाळ मरागो। पछ आसो बाड़ा वाचो को। कोनी काई? बाई केलागी, मन 4 वर्ष वेगे। हा। खरोखर 4 वर्षेरी प्रश्न नाक मेली छ। नाक मेली कोई। आज मारे ससिया कालेन खागे। हा। काल खागे कच काल। वा, वा। अब काल काई सवार केरी छ, अक परमे दन केरी छ, काल वरो भाषा आपणेन कोनी कळरो। हा। खरोखर छ। काई? लारती आपण केदे चलार जानी पीछे से आई, आगे धकाई, आज लंग चलाते चलाते सेवालाल महाराज शब्देर वचन पाळते चल्या रेचा। हा। आणि वो वचनेर माई आपण जगते चल्या रेचा। आणि ह्यो गो, काई? म अतरा प्रश्न दिनो बाईन, ज्यादा मोठे कोनी दिनो। हा, हा। जर यूं क्यों कच, त्यूं क्यों कच, एक बात कोनी की। की काई? हा, हा। एक बात कोनी की। वो समाजेर केली, समाजे प्रति। समाजेर। अब समाजेम अशी बात छ, समाजेम 95% लबाडी दबच। वा। कागोर पुराण छीन। हा, हा। अन केनी मालम छीन। जेन मालम जेन बोल रहे। जेन मालम छेनी पुराणेम, हमार सौ हानुच छ ब्या। हा। पण म बी कहू हमार सौ हानुच छ ब्या। वा। हुशार छ। शिक्षण करीच भडाऊ। बुका येडीच काई आता अन सपडा आहे ना। हा। समाजेर लेखी छेनी। हा। मुंडेर बक्कीच बा, हमार सौ हानु कच करन म के दिनी। के दिनी। म बी के दी बा, हमार सौ हानु कच करन म के दिनी। अरे, कृष्ण भगवान राधिका, हा। द्वापार युगेर माई दोई साथेम रे पण वडूर नातो काई? काई? कृष्ण भगवान राधिका प्रेमिका वेती, अक अस्तुरी वेती। वा, वा। पण कृष्ण भगवानेर राधिकार नातो काई? नातो काई, वा। करो गो, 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 गो। हा, हा, हा। ये द्वापर युगे वनुर नाथ। अन ये भजना का चलाए मात। अन गुरुन केरो वो देवो। हे करे को। हा। बाई केरी छ। काई? कृष्ण भगवान एक दिवत दी छेनी। हा, हा। उपकार मारो गुरुदेवेरो, काई गुण गाऊं मारे बणजारा। उपकार मारे गुरु, काई गुण गाऊं मारे बणजारा। करो उपकार गुरुदेवेरो। हो। हा। आपणेन जे बणाय छ, हा। जेन गुरु गोसाई कछ। वा, वा। अन गुरु गोसाई कती आपणी उत्पत्ति वी छ। कतेती वी छ मेकू? हा। कोनी काई? कोनी। सूर्यवंशेरो राठोड छोरा। अन चव्हाण वंशाचा चंद्रेरा, चव्हाण वंशाचा चंद्र, चव्हाण वंशाचा। वजी कुण बताऊ पवारेरो। काई गुण गाऊ मारो बणजारा, काई गुण गाऊ मारो बणजारा। हो, हो, हो। हा। सूर्यवंशेरो वा, वा। राठोड। हा। अन चंद्रेर। हा। चक्रीगडेरो चंद्रेर वंशम चव्हाण छ। वा, वा। अन जाजागडेरो जगदीश पवार छ। वा, वा। जेन केलागी तोन कांदा छेनी, खरोखर छ। हा। देवीन कांदा काटन दिनो तो। हा। पण ये पवार काई? कांदा काटन दे दिने। हा रे। पण जेर कंठ छ जे पवार कुणसो छ? कुणसो छ? पहिले तर ये तीनच पवार येते नी। हा नी। जीच पवार येतो, जगदीश पवार येतो जाजागडेरो। हा। काई गुण गाऊ मारे गुरुरो, इतिहास केऊ तू बण। ए राठोड चव्हाण दोई वेन वेते। बोल, बोल। अन समाजेर कारण जा भोगेते, समाजेर कारण। वनवास केऊ दोईरो। इतिहास केऊ मारो बणजारा। इतिहास केऊ मारो बणजारा। काई गुण गाऊ मारे गुरुरो। हा, हा। हो, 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 हो। जना काई? एवढी चंद्रेरो हा। चव्हाणेन काई? दंड दिने नायकेर माई उत्पत्ती काईतरी करनाको उपाती करन। हा। एवढी सूर्यर वंशेरो राठोडेन दंड दिने। वा, वा। ये दोई देश जंगळेम चले जा रे। हा जी। अन जंगळेर माई बावा सुतो। बावा कमी कोनी वेतो, बावा कमी कोनी वेतो, ओ बावा कमी कोनी वेतो। किदो रचना, किदो रचना मारे समाजेरो। हा, हा। हो, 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 हो। हा। जना येनुन दोईन सजा दे दिने, ये दोई दोई जंगळेम फररे। वा, वा, हा नी। राठोड आणि चव्हाण जंगळेर माई फररे। हा। जेनुर नाम हेतो तो धानावत। वा, वा। जे चव्हाण छ नी, हा, वर नाम धानावत वेतो। चक्रीगडेर वंश छ ऊ चंद्रर कोर। आणि राठोड जेन कनोज गडेर केते ते। वा, वा, वा। आणि वो राठोड। हा। आणि ये दोई दोई जको काई निमते कारण सजा भोगते चले आरे। हा। जंगलेर माई बाबा सुतो वेरो। हा। अब बाईन इतिहास कतो तम फक्त ध्यान दो। दे रे, दे रे। भजनेर इतिहास ध्यान दो, बाईन भी केरो छु। हा। जना पछ ये काई? बाबा सुतो वेरो। हा। कुटिया पे आए वही भरनाथ। अन बाबा सुतो वेरो वेगे छे मीना, बाबा सुतो वेरो। सेवाम लागे बाबा रो। हा, हा। हो, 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 हो। टाइम कमी छ आणि शॉर्टकट केणु छ। जना वो बाबा सुतो वेरो। ये जको दोई वो बाबार कुटियाम जाताणी, हा नी। वो बाबार सेवा किदे, वा, वा। जट पांगरी जटेन जमा कर दिने, हा। बाग सुकारो वोम पाणी दे दिने, हा। होका ठालो पड़ो वोन गांजो भरताणी नी मेल दिने। मेल दिने, मेल दिने। जना बाबार नींद जागी। हा। वो बाबार गुरु गोसाई। काई? नींद जागी जना बाबा उठो। हा। ये दोई दोई जबगे। जबगे। जना ऊ के लागो भिया, काई? जे कोई मार सेवा कर रे वे। हा तो। येर पवार भी बताऊं जी, म झाझा गडेर पवार छ नी। हा। नहीं ती धरती, नहीं ता आकाश। हा। जनार जगदीश पवार छ करन केवो छ। वा। पछ जगदीश पवार कुण छ, आबेर पवार कुण छ, जको मा बाईन बतारो छ। हा। पछ ये these वेते पहिले राठोड आणि चव्हाण। चव्हाण, वा, वा। चव्हाण मोटो वेतो, हा। राठोड नानको वेतो। नानको छ। पछ ये, हा। दोई दोई बाबार धाके ती जबगे। सोगे। बाबा के लागो जपो मत, हा, हा। तमार सेवा किदे जो तमेन मेवाज मळेवाळो छ। मळे, ये हात जोडन उभे रेगे। हा। के लागे महाराज हम किदे तार सेवा। हा। के लागो ठीक छ, तम किदे जो काई हरकत छेनी। छेनी। पण काई? इंद्रेर परी येत नायन आवछ। आवछ, आवछ। कतरी? सात परी इंद्रेर आत नायन आवछ। हा। तम फक्त एक काम करो, कारण मारे टाइम ज्यादा छेनी करो, शॉर्टकट करू छु। हा। ये परी नायन आवछ। हा नी। अन तम जको, काई? वो होंगोळी कुंडेर माई कूदगी, हा। तम वनूर कपडा वटाला। हा, धाटे आव। अन माडे आजा, होटो फरन देखजो मत। मत, मत। वो परी होंगोळी करेन आई कुंडेर माई। होंगोळी करी कपडा वतार मेली। हा। ये कपडा वटालाय। वटालाय। पछ पर बाई के लागी। काई? इंद्रेरी परी आई नायनाथ। अन कपडा वटाले गे दोई वेना कपडा वटा। काई के, हा। काई के हाल परी रो। काई गुण गाऊ मारो बणजारा। हो, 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 हो। जना ये साती परी के लागी बाई, काई? आपणे कपडा कोईतरी वटा लेगे। वटा लेगे, वटा लेगे। ये आंग पाछ हात लगाल दी। हा। सामळे सरीकी त्यास। हा नी। ये आंग पाछ हात लगाताणी बाबान कच महाराज। काई? हमार कपडा दे दे। दे दे रे, दे दे। जना के लाग म कपडा दचू। हा। पण तमार माईती दी परी मारडे थांबणू पडिये। हा। दी परी मारडे थांबणू पडिये तो कपडा दचू, नी तो कपडा देवाळो छेनी। कोनी, कोनी। पछ वो के लागी देखल, हमेन 5 वाजेन, 4 वाजेन इंद्र सभाम जाणू पडच। हा। अन तू हमेन जर न मेलो तो इंद्रेन रीस आ जाय। हा। वो के लागो इंद्रेन रीस आव। च्या काई हो? च्या काई आव, म दी परी रकाडी तो कपडा दचू, नी तो बस भुंगळीच जाव। जाव। पछ ये विचार किदी, काई? कि बाई दोई हलकी छ, तम दोई वेन रे दान। वो दोई परी कुण वेती? हा। जे रकाडो जेन। हा। पछ इंद्र भगवान के लागो तम पाछा जाईन दिकत छ। दिकत छ। जना वो के लागी मृत्यु लोकुर माई। हा। बाबा छ। हा। अन ऊ दी परी रकाडी दो। रकाडी दो। मेलरो कोनी। हा, हा। पछ के लागो असो? हा। म वडाई लढेन जाऊ छु। वा, वा। जना बाबा के लागो। काई? ये परपर्यान तम दोई येन जपन रो। हा। बाहर निकळजो मत, लढेन म जाऊ छु। हा, म जाऊ। एक लकडी तोड, हा। ये झाडेप गाड, वत एक साधू उबाड। हा। एवढी ती एक लकडी तोड। हा। रस्ताप गाड, वत एक साधू उभो रकाड। वा, वा। 33 कोट देवता लेताणी इंद्र लढेन चलो आरो नी वरती चलो जारो। पण ई बी तोई काटेन बाबा तक लगा दिनो। अन कच्चे धागार माई हात बांधताणी चलो जारो इंद्र का। हा। इंद्र के लागो अतरी दूर लढेन आवळो मनक्या। छ कोण? अन अतरा बाबार सैना एटेरियर नंतर कच्चे धागाम हात बांध मेलो छ। हा, काई। के लागो बा। हा। तू मांगरो छी काई? तार क्षमा काई छ? ऊ केलागो महाराज, म्हणजे दी परी पकडो छु। हा। ई दोई परी मन लगरी छ। लगरी छ। काय के म एक समाज निर्माण कररो छु। कररो छु, हा नी। येनु जात भेदच वेगळी कररो छु। हा नी, हा नी। येनु पोशाख सुद्धा वेगळी कररो छु। वेगळी, वेगळी। जना ऊ केलागो येनु रकाडीस। हा तो। पण ये परी छ। हा। ये थामेवाळी कोनी। केलागो यार मार सामू छोड दे। हा। ये कुकर थामेनी, येर काम मार सामू छोड दे। वा, वा। म्हणजे केलागो ठीक छ, तू रकाडी छ रकाड। हा। पण ये कनाई बी वडेवाळी छ, केलागो काई हरकत छेनी। हा। म रकाडू छु। हा। कुणा चढायो सा, त्या गोरी चढ। ए बाई। हा नी, हा नी। गरु गोसाई देख वोन कुकर भांदरो जको। हा, हा। अन पागेमा पिंजरा झांजरा ऊपर। अन अंगळीमा जोडवा शोभा खरो खरा। झांजरारो पडे झणकार। ए बाई। आओ। हा नी, हा नी। झांजर्या पिंजण्या गोरूर बाई नाकती ती कोरीव। वा, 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 वा। तम को मन मालम छेनी, मार आंगेर तम रांदो खायच। हा। झांजर्या पिंजण्या केर बाई घालती ती? केर? गोरूर घालती ती कोरी कोरेर। हा। येनूर पगेम पहिले पिंजण्या नाक। वा, वा। पिंजण्या नाकताणी काई कीधो? काई? अन 16 फेरो घाघरो तारो। अन 2.5 हातेर वंतर लगा रे। घाघरो दिखाय झमकार। ए बोला। आओ। हा नी। पहिले तीज ओर आंगळीमा जोडवा नाको। वा, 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 वा। पछ पिंजण्या घालो, पछ झांजर्या नाको, वा, वा। पछ फेटिया भांदो, हा। पछ जकोन काचळी पेरायो। अन काचळी पे काढो तितर मोर। अरे बाई रे तो झणकार। बाई देखन चमक कोर गोरी तो। ओ, मार हाते म्याक दे मेरे जन कुकर नाचू म? हाय? हा, माते म्याक। हाते म्याक दे म नाचू छु ढेर। हा। पण ये तांडे आळे केन लग जाय, बाईप नाचे आळो मनक्या कसो छ रे? कसो छ। अन मार समय असो रे तो म तो कचू। हा। म भयान नाचू छु विशाल। पण समय समय की बात है, समय बड़ा बलवान। वा, वा, वा। काबा लूटी गोपिका, मैं वही अर्जुन वही बाण। वही। म भयान नाचू छु। हा। पण मार जोड कच्चे ती पड जाव, तो बाईप ती पड जाव। वा, वा। अन बाईप नाचे आळो मनक्या मूर्ख। बाईप नाचे आळो मर्द मूर्ख। हा। पण प्रसंग नाचेरो आ जावच करताणी कुणा चढायो सा। हा, हा, हा। ए मिश्रीलाल मालुनिया तांडेरा। अरे बाई मारो जय जय बाई रो करा। तू बाई छी करे गोर। हा, हा, हा। ए सीताराम विशाल दोई भाई भाई। अन शंकर भाई वजी गणिया भाई। हा, हा, हा। हा, हा। हा नी। पछ काई किदो? काई? विशाल? हा? पछ काई किदो? काई? बाई हानू भी कोनी मानेवाळी। हा, हा। नाक टोचो। हा। कान टोचो। हा। पछ वनूर पिंडीप खणो। खणो। कत खणो? पिंडीप। पिंडीप। हा। वनूर पुटेप। हा। वनूर डाडीप। नाकेप। वनूर नाकेप। वा, वा। देवडी आखीर कोपरान। सारी खण नाको। हा नी। अन पछ के लागो। काई? येर दीज बुचडी मजगूतो। हा, हा। कतरी? दी कोनी। दीज बुचडी मजगूतो। हा। येर नस नस भांदो। वा, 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 वा। चोटला घालो की येर चोटला। चोटला। अन चार चार चोटला मातेम घालो। ती बाई चोटीन भांद मेलो। पछ तुकारा चालियो जोर गोरी को। हा, हा। आओ। हा नी, हा। बाई, अब येते दिवस चालू आहे, ध्यान रखाड। रखाड। मोबाईल बंद करले नी, मग पुस्तकच काढू। हा। मोबाईल मध्ये। पछ, ये जको काई किदो, येनु दोईन भांद दिनो। वा, वा, वा। दोईर वाया लगायो। लगायो, लगायो। पछ के लागो? काई? अने कोळी आवा, कोळी जावा, कोळी माई जग समावा। अने बेळो बेळो आटलो पातळियाच वार। गुरु साहेब उपकार तार गोरी तो। हा, हा। हा। जना जको काई? वन पूरो साज चढायो। हा, दिनो। अन पछ के लागो, मार बणजारा कत वळकाय। वा, वा, वा। मार बणजारा कत वळकाय। कत वळकाय। हा। वन डाग लगायो। हा। जेन के लागो कुळी आवे, कुळी जावे। हा। म्हणजे एक कुळेर माई आये, हा, आणि एक कुळेर माई जाये, जेन डाग रेतो री। डाग रेतो। जेन केऊ कोळी आवे, कोळी आवे, न कुळे माई जग समावे। जग समावे, वा, वा। येच कुळे पूरो जग समाय। वा। कुळी आवे, कुळी जावे, कोळी माई जग समावे। हा। धोळो घोडो हासलो पातळिया असवार। असवार। ये धोळो घोडो हासलो येर माईरो जीवडा, हा, असवार। वा, वा। मुंगे आवडा मोगरा। जीवडा, हा, कवडाक छ? हा। जीवडा कोई देखे छ? कोण? जेन के लागो मुंगे आवडा मोगरा, तली आवडा पान। पान, वा, वा। मनक्यार समय तली यात्रा छे। हा। पलक यात्रा छेनी। हा। जेन के लागो, काई? मुंगे आवडा मोगरा, तली आवडा पान, हा। गुरु साहेब सदा, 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 सदा। ई वदाई किदो। हा। पण वदाईच कोनी किदो। हा, हा। इथे वदाई ती थोडाई किदो। कोनी, कोनी। कोनी को। येर माई गंजत किदो। अन कार्य करतन नकता भांदो। लगे, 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 लगे। अन समाजेर रीति रिवाज अलग किदो। काई वाया लगाय रे गो। हा। हा नी, हा नी। जना पछ वाया लगायो। हा। पछ कुणसे तरीका ती लगायो, ध्यान रखाड़ो। रखाड़ रे। साई पुरे ने नाना मारे लकेना। ए साई पुरे ने नाना मारे लकेना। कावेळ मारे टाली। ए साई पुरे ने। कावेळ मारे टाली वात। हो, मंडवा घाले टपला वाजे भेळा वेगे लोकात। बाबा, हो। ए मंडवा घाले टपला वाजे भेळा वेगे लोकात। हा, हा। कारभारी उठाए साडे बेटे रे नायकात। हा। ए मारी याडी ढालो किदी। ए मारी याडी ढालो किदी, किदी आधी रातेना। कावे ए साई पुरे नी नाना मारो लगे। साई पुरे नी नाना मारो लगे। कावे हो, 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 हो। आणि, आणि। आकेरो न ढाकेरो आपणो नातो काई? काई, काई। आका आपणो बाप येतो काई? कोनी। ढाकडा आपणो बाप येतो? का? बस आग ढाकेर नातो काई। काई छ। आकेलार आपणे फेरा फेराते देखत। हा। घडिया भांदते देखत। हा। रिवाजच वेगळी किदो जेन गरु गोसाई कच। कच। अन मु गरु गोसाई। हा। कत छ? कत? शेला भांदे। हा। वर रपिया भांदे। वा, वा। वन गरु नानक क्यो छ। के लागे। काई क्यो छ? गरु नानक। गरु नानक। हा। पछ अबे दी राठोड चव्हाण वेगे। हा। पछ पवार वत तिसरो कुकर वेरो छ? कुकर वेरो छ। येते ती बाई बताया। हा। पछ छेगो चव्हाण, हा। 27 राठोडे रे, 52 वडत्या रे, वा। अन 12 पवारे रे। येते ती मुंडा सुरू करा। वा। पायरी ती पायरी चढान, अडंग भडंग मत चालनी। हा, हा। करताणी ज्यादा वेळ न लेता, बाई घणे दूरेर आमेली छ। हा जी। गेरी आमेली शीतळ छाया बेटो सेवा। पिसा देवाळा केरी हमार नाम कोनी क्यो। येंडो लोक ट्रॅक्टर ती गुप्ती दान करच, नाम केनी, 50 रुपया चल गे तो काई फरक पडत। गुप्ती दान देतो। जय।